11 मुहर्रम सन 61 हिजरी शहजादन की जदें कैद कयो पे वयो। जनाब ज़ैनब भाजी लाश ते आई। इं ज़मीने करबला ते घोड़ा हारी या बीमार भाईटे पुछो, अम्मा इहो छा था वेठा कयो? आवाज़ आयो, ही रोवण नथा ॾियनि, मां ॿिज पोखियो थी वञा। एक कौम पैदा थींदी जेका ईअं पंहिंजनि खे बि न रोअंदी जीअं मुंहिंजे हुसैन खे रोअंदी। काफ़िलो वठी अली जी थी शाम ॾे तयार। निकतो आ करबला मां, निकतो आ करबला मां, असीरन जो काफ़िलो, असीरन जो काफ़िलो। सो शाम शहर वेंदो, सो शाम शहर वेंदो, असीरन जो काफ़िलो, असीरन जो काफ़िलो। ॾुहिटे पंहिंजे नाने खे हिक ॾींहुं चयो, मूंखे त नाना सारी खोले ख़बर ॾियो। रोअंदो वञे छोरण मां, रोअंदो वञे छोरण मां, हबीबन जो काफ़िलो, हबीबन जो काफ़िलो। तॾहिं ॾिसी रोई ॾुहिटे खे चयईं, हीअ मर आहे करबल, पूरो वञी कजईं। सॾबो सुबाद तुंहिंजे, सॾबो सुबाद तुंहिंजे, शहीदन जो काफ़िलो, शहीदन जो काफ़िलो। निकतो आ करबला मां, मातम तू कर मुजाविर, दर जो गुलाम, अज़ली पंजन तनन जो सनागर गुलाम। दामन पकड़ वञे थो, दामन पकड़ वञे थो, हबीबन जो काफ़िलो, हबीबन जो काफ़िलो। निकतो आ करबला मां, असीरन जो काफ़िलो, असीरन जो काफ़िलो।